येन ख्यातो भवति स गृही पूरुषो मेरुधन्वा यदृक्कोणे मदननिगम प्राभवम्बो भवीति यत्प्रीत्यैव त्रिजगदधिपो जृम्भते किं पचानः कम्पातीरे स जयति महान् कश्चिदोजो विशेषः धन्या धन्या गतिरिह गिरां देवि कामाक्षि यन्मे निन्द्यां विन्ध्यात् सपति जडतां कल्मषादुन्मशन्तीं साध्वी माध्वीरसमुधुरता भञ्जनी मञ्जुरीतिः वाणी वेणी झटिति वृणतात् स्वर्धुनी स्वर्धिनी यस्यावाटी हृदयकमलं कौसुमी योगभाजां यस्यापीठी सततशिशिरा शीकरैमाकरन्दैः यस्यापेटी श्रुतिपरिचलन् मौलिरत्नस्य काञ्ची सा मे सोमाभरणमहिषी साधयेत् काङ्क्षितानि कामाक्षी कञ्ची कामाक्षी।